चलो। आज 21 जुलाई 2025 दिन सोमवार। आज सावन के दूसरा सोमवार हटे और आजे पड़ल बा कामिका एकादशी। एकादशी और सावन के सोमवार दोनों एक साथ पड़ला के वजह से आज के दिन बहुत ही दुर्लभ संयोग बनता। आज विष्णु भगवान और शिव जी के एक साथे खुश कइल जाताटे। तो आज के दिने रुद्राभिषेक कइल चाहे कोनो भी पूजा मनोकामना पूर्ण खातिर कोनो पूजा शिव जी के जाके करी तो दोनों विष्णु भगवान और शिव जी के कृपा प्राप्त होई। लइकन के पढ़ाई लिखाई होखे या नौकरी चाकरी होखे या हेल्थ से लेके रिलेटेड कुछ होखे तो ओकरा के आज शिव जी के और विष्णु भगवान के एक साथे खुश कही जा सकताटे। तो आज कामिका एकादशी हटे तो बहुत वीडियो के खूब सारा शेयर करी लोगिन कि लोग के पता चले कि एकादशी और सोमवार के एक साथे दुर्लभ संयोग बनता।